कैसन बानी जा पावर स्टार यानी कि हमनी के बड़का भैया यानी पावर स्टार पवन सिंह लेके आ रहल बड़न एगो गाना जौना गाना के नाम बा सड़िया ए जान। हाँ भाई सड़िया ए जान। जबकि गाना के पोस्टर हमारा देख के मतलब कि ऐसा लागल कि सच में यार पोस्टर जौन बा न अब की बे गाना में कुछ अलग भैया काम कैले बने कि सड़िया ये जान जौन के पोस्टर बा सच में सबसे बड़े पोस्टर के इतना बड़ाई करता नहीं इतना दिल से मतलब सैल्यूट बा इतना पोस्टर हमारा अच्छा लगल कि जो पोस्टर कम का ही बताई। लेकिन ये गाना के म्यूजिक के बात कर जाओ तो उहे उनकर लाडला भतीजा यानी कि पावर स्टार के प्यारा भतीजा यानी लाडला भतीजा प्रियांशु सिंह म्यूजिक के कैले बने और अपना आईडी से पोस्ट भी कर दिले बने कि सड़िया ए जान यानी हमनी के बाघावा यानी हमनी के पावर स्टार यानी हमनी के दिल में रहे वाला पवन भैया के गाना आ रहा बा। तो रौरो लोग अगर पवन भैया के दिल में रखत हो जा तो सबसे पहले ये मतलब जाने से पहले कहिया गाना आई ये चैनल का सब्सक्राइब कमेंट में जरूर लिखब जा पावर स्टार। क्या लिखे के बाद पावर स्टार। अब गाना के लिखले बा गाना के लिखले बा आशुतोष तिवारी। आशुतोष तिवारी जानते बानी कि पर्सनल राइटर नीलकमल सिंह के हमें लेकिन सब कोई के गाना देवेले और आशुतोष तिवारी भैया लिखले बने गाना तब जानते हो कि कुछ मतलब कि हौ सब ना रही एकदम पूरा क्लियरिटी गाना इनको रहेला आ साफ सुथरा गाना रहेला। तो भैया ई गाना जौन आवता न वो मतलब कि रोवे का बताती बहुत जबरदस्त यानी कि बहुत ही क्लीन गाना आ रहा बा। यानी कि ये गाना के मतलब जो ड्यूट जौन होला ना कि सोलो लड़की के गइले बा उहे गइले बाड़ी खुशी ककर के गइले बा खुशी ककर गाना के गइले बाड़ी। लेकिन ये गाना के अगर पूरा मतलब कि जौन पोस्टर के डिजाइन जौन बा देख के ऐसा लागल कि सच में गाना कुछ रोमांस वाला गाना यानी कुछ पति पत्नी के टाइप के गाना ई बाटे। तो ये गाना के सब कोई देखे कोई ई गाना कहिया आई ये गाना के जौन बा डेट फिक्स नहीं के कि गाना कहिया आई लेकिन बहुत जल्द रहुआ मालूम चली कि ई गाना कहिया आई और कौना डेट के आई। तो सबसे पहले भैया बता देता नहीं मतलब कि जौन गाना बा कि कुछ अलग ही होगा आ कुछ विस्तार से भाई पावर भैया एकदम में काम कैले बने आ कुछ अजूबा टाइप के भी मतलब लागत है यानी कि एकदम भैया लॉलीपॉप जैसा लागत रहन ये पोस्टर में। तो समझ कि वीडियो में भैया कैसा लग गया तो भाई ये आखिर कौन चैनल से आ रहा बा गाना। चैनल के नाम बा वंडर वर्ल्ड भोजपुरी से ई गाना आ रहा बा यानी कि हमनी के पावर यानी कि हमनी के पवन भैया के गाना आ रहा बा। तो सबको ये गाना के प्यार और आशीर्वाद देवे कोई अब भैया के यानी कि मतलब कि पूरा अब जानते बानी कि जब ट्रेंडिंग स्टार खेसारी के आई तो काहे ना पावर स्टार भैया का भी गाना आई। तो चली नेक्स्ट वीडियो मिलता नहीं तब तक खातिर एक बार लिख दे कोई पावर स्टार।